गीत रउरा सब सुन ले बनी बाकी फरमाइश बात तो सुनावे के बा। बड़ा कम एज में बियाह भइल बा। पागल कर देबे काहे हेबे पागल करबू 1 जून के वोट मारे के बहे में मत मारा जाए हमरा से। तारा में वोट चल जाई तो विजयी हो जाइबू बिना कमे खर्चा में। तार प्रशंसक आइल बड़े आरा जिला से सज्जित सरकार जी बहुत तार फैन हो जब बैठल बड़े बहुत फैन। लड़की के बियाह भइल बा कम एज में बियाह हो जाला। अगर प्रेम ना होखे तो लड़की फांसी लगावे पर बेचैन हो जाली सब। लड़को कहले सकिना बियाह करीबो हो लड़की से तो जहर खा के मर जाई। बाकी लड़की कितना सुंदर भी है व्यवहार पे कि थावे वाली माई से कहती है प्रभु जी से कहती है का कहती है वह कहती है जौन रुआ भिखारी भी बजा दे। एकदम भाव दियो हीरोइन बन के। तैयारी में रहो एकदम हीरोइन बन के। चाहो देखो ये गीत सैकड़ों बार भइल बा यूट्यूब वाला भाई लोग चढ़ौले बा। लेकिन आज ये गीत के तू नया कर सकत रु कैसे अपन भाव से। यह गीत एगो ऐसा बा कि सुनत सुनत लोग पाकल नहीं खे आज ना तो कितना गीत आवेला भैया 10 दिन के बाद सुने के मन ना करे। लेकिन ये गीत बा कि हम अगर मर भी जाई तो गीत ना मर सके। तो तू गीत के नया करबू कैसे है ना देखो अपन एक्टिंग को जितना गांव में भाई लोग आइल बा जितना गार्जियन मुखिया जी आइल बनी प्रमुख जी आइल बनी सब लोग तहरा के अगर चंदा कर देवे 5500 रुपया एगो फिल्म बन जाई गोलू राजा के हीरोइन बनबू तो गीत के नया कर देबू अपना भाव से। कि आज हम पहिला मिलना मिलल सजनी के सजना अमन शास्त्री जी देवापुर से सुनी सुनी भगवान सब बतिया बैठिए के कहबू। अच्छा यह सोचले हुई सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। अब डायरेक्शन करी हम चलो होने जने माई बहिन बाड़ी हेने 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 करके सब बात बता देनी तब भूला जालू। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी रही तनी अब केने अइबे कि आज राजा जी के कोरवे जवान हो आज राजा जी के कोरवे जवान होखे दी राजा जी के कोरवे जवान होखे दी। मनोज जी मुकुल मिलर जी सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। तनी आराम में से देह घड़ी घाई भइल बिया। अरे कि आज राजा जी के कोरवे में जवान हो
भैया हमारा दीपू जी देवापुर कार्यक्रम काली पूजा समिति जहाँ की बार 3 नवंबर के निशा उपाध्याय जी के प्रोग्राम फाइनल भइल बा 4 के। अच्छा खाली ना रहे तो 3 खोजे। निशा भी एगो अच्छा कलाकार बाड़ी या निशा के जो मंच मिले जा रहा बा उ निशा के घर के मंच बा जहाँ कोनो कलाकार बाकी नहीं खन। जब तक हम जियो भाई मनले बनी तो कोनो कलाकार बाकी भी ना रहे। दीपू भैया की ओर से पुरस्कार मिलल बा। मुकेश यादव जी युवा शक्ति कुचाई गोपालगंज के माध्यम से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। लड़की को हतिया का राजा जी के ओठ जो बसती भूख भूख बारी हमारा दिलवा के मुस्कान है ने आवा भूख भूख बारी हमारा दिलवा के जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती। देखिए बड़ी खुशी के बात भाई एगो युवा खातिर बिहार के सबसे कम उम्र के प्रमुख बानी भैया हमारा विश्वजीत यादव जी प्रखंड प्रमुख उचका गांव के माध्यम से बहुत बहुत हमरा के आशीर्वाद दिले बनी। माई थावे वाली के कृपा से पद प्रतिष्ठा और जीवन भर बरकरार रहो यह माई से प्रार्थना करो। लड़की को हतिया का रोआ गनगनाई पिया गोरा जब उठाई है रोआ गनगनाई पिया गोरा जब उठाई है ठाकुर मनोज हमरो जियरा जुड़ाई है मनोज हमा जियरा जुड़ाई है बोलू राजा के बोलू राजा के परेशान होके दी कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती।